मीरपुर माथोलो में फ़हीम मज़ारी की खबर मूजब डिप्टी कमिश्नर ॻोठ की मंजूर अहमद कंडरानी PPHI सेंटर में ॿारनि खे फुड़ा पीआरे 4 ॾींहंनि वारे पोलियो मुहिम जो इफ़्तिताह करे छॾियो। उन मौक़े ते सिहत खाते जा ऑफिसर WHO ऐं यूनिसेफ जा नुमाइंदा पिणु मौजूद हुआ। ज़िले जे 4,08,551 ॿारनि खे फुड़ा पीआरण जो हदफ़ मुक़रर। मुहिम लाइ 1360 टीमूं जोड़ियूं वयूं आहिनि। डिप्टी कमिश्नर पोलियो टीमनि खे घर घर वञण जी हिदायत कंदे चयो त कंहिं बि क़िस्म जी लापरवाही बर्दाश्त न कई वेंदी। पोलियो उरड़ी ऐं चिकन बॉक्स बाबति आगाही लाइ डिप्टी कमिश्नर घोटकी जी अॻुवाणी में हिकु रैली पिणु कढी वई। नाज़रीन, डिप्टी कमिश्नर घोटकी मंजूर अहमद कंडरानी PPHI सेंटर में ॿारनि खे फुड़ा पीआरे 4 ॾींहंनि वारी पोलियो मुहिम जो इफ़्तिताह करे छॾियो।